हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। सीएम भूपेश बघेल ह नीति आयोग के बैठक म फेर एनपीएस के राशि लहुटाए के उठाइस मुद्दा। एखर पहिली सीएम बघेल ह पीएम मोदी ल चिट्ठी लिख राशि लहुटाए के करे रहिस मांग। एनएसडीएल म राज्य के कर्मचारी के वेतन से काटे गए 17,000 करोड़ से ज्यादा राशि हे जमा। भर्ती प्रक्रिया म विलंब करे अउ वरीयता सूची वाला मन ल गुमराह करे जाय ल लेके आक्रोशित भूविस्थापित मन के एनटीपीसी प्रबंधन के खिलाफ फूटिस गुस्सा। सुखरीपाली म करिस धरना प्रदर्शन। छत्तीसगढ़ के गौरेला पेंड्रा मरवाही म मनोरा बांध तीर देर रात एक मंदिर के पुजारी के सहयोगी के कर दिए गइस नृशंस हत्या। हत्यारा ह 60 साल के वृद्ध के पैर अउ काटिस गला। मामला म वृद्ध के बेटा ल पुलिस ह हिरासत म लेके करत हे पूछताछ। सूरजपुर म गुरु अउ शिष्य के रिश्ता ल तार-तार करे के मामला आइस आघू। निजी स्कूल के प्रिंसिपल ऊपर दू नाबालिग बच्ची के संग छेड़छाड़ के लगे हे आरोप। परिजन के शिकायत के बाद कोतवाली पुलिस ह मामला दर्ज कर आरोपी प्रिंसिपल ल करिस गिरफ्तार। परिजन स्कूल संचालक के करिस सरेआम पिटाई। छत्तीसगढ़ म 16 अगस्त से शुरू होही ट्रांसफर पोस्टिंग, 15 सितंबर तक हो सकही तबादला। राज्य स्तर बर 16 से 30 सितंबर के समय तय, एक साल सेवा दे चुके कर्मचारी के होही तबादला। चतुर्थ श्रेणी के तबादला होही प्रभारी मंत्री के अनुमोदन म। कबीरधाम के कुंडा थाना क्षेत्र पंडरिया परियोजना अंतर्गत ग्राम पाणकापा म आंगनबाड़ी केंद्र म एक मासूम बच्चा ल बिच्छू ह मारिस डंक। इलाज के दौरान बच्चा के होइस मौत। प्राणकापा निवासी महेंद्र चंद्राकर के 3.5 साल के रहिस पुत्र। जशपुर पत्थलगांव महादेव डांड गांव के कस्तूरबा गांधी आवासीय विद्यालय म होइस कोरोना विस्फोट। जांच म 19 बालिका मिलिस कोरोना पॉजिटिव। संपर्क म आए छात्रा के लिए जावत हे सैंपल। सबो ल स्कूल प्रांगण म करे गए हे आइसोलेट। अउ बीजापुर म मलेरिया के कहर हे जारी। मलेरिया पीड़ित सारकेगुड़ा आश्रम के एक छात्र 10 साल के जिला अस्पताल म बिहनिया इलाज के दौरान होइस मौत। गंभीर हालत म छात्र ल लाए गए रहिस अस्पताल। परिजन के संग एबीओ अधीक्षक भी अस्पताल म रहिस मौजूद। छात्र के शव सौंपे गइस परिजन ल। अउ सरगुजा कलेक्टर कुंदन कुमार ह लोगन ल साइबर ठग ले सतर्क रहे के करिस अपील। दरअसल साइबर ठग ह कलेक्टर कुंदन कुमार के फोटो डीपी म लगा के उनकर नाव के इस्तेमाल कर सोशल मीडिया म लोगन ल ठगे के करत हे कोशिश।